और टाइटल लकड़ा हके। और दू कत्था निम्है मझी नू लेके बरआ लगी रई समाज ही विषय नू। और एन एन्देर बओन का जैसे भी अक्कुन जो रोगे बचकी रअदिन, जो लोकबंदी ही पालन नन्ना हूँ जरूरी रखे, और ई पालन ननोत होले एम्है जिया कायन बछाबओत, और एम्है समाज ही विषय नू सोचोत, एम्है धर्म ही विषय नू सोचोत, और एंग्है जो खान जे अक्कुन लोकबंदी नू एंग्है आलर एकसन एकसन फसरकनर, आर गे सोचोत, आर गे विचार उइयोत, और आरिन हूँ बआलेन एकसन रअदर, बढ़ियम रअके, और ई लेखाम आयोन याद नन्ना, जब तक एम्है याद, मतलब जान परान रओ, आद तक एम याद ननोत धर्मेस चालन, और ई लेखाम बिनती ननोत, और पद्दा खोप्पा ता आलर गे, औंदा उरा तो टाइम ख़क्खरा लिया, इन्ना लोक पालन नू होरमर गे टाइम रई, हालांकि एन बआलेन ओन जूट अम्बा मना, मगर सरना अड्डा एम्है एन्ने जगह रई कि एम पूजा नना हूँ ओंगदत और काला हूँ ओंगदत, आंगे गे ई चीजन अम्बा, मतलब तरकुंटी नना, एकअम दुख बरचकी रई, दुख ख़न हूँ चाला आयो, सुख ख़न हूँ चाला आयो, आंगे गे ओंगोन हूँ अम्बा काला, मगर एकले एकले काना ही कोशिश जरूर नना, और नन्ते रआ कीर्तन भजन, ताकि एम्है चाला आयो हूँ दुख बरचकी राजा, और एम्है मनवा ख़द्दर बरआ बरआ एंगन सेवा नंजर, पूजा नंजर, बओ कि एम्है मइय्याँ एक मनो सहेड़ा चिओ एमा गे, इतने एन बआलेन समाज विषय नू, और ओन्टा जे एम्है चितरंजन ददास मुड़मा ता एवंदा दव ले समाज विषय नू दो कत्था उइयादस, और हर आलारिन तेंगा लेकदस, ई लेखा एंग्है कुँड़ुख़ समाज ता आलर औरेम रअदर ही भइयोर गर, और नीम होरे एकदम ख़ोख़म तरा मनते काला लगदर, एन्देर गे, एन्देर चीज हके एम्है समाज जे एन्ने मंदर, एम्है कुँड़ुख़ ता भाई बहिन, एम कुँड़ुख़ समाज नू पैदा मंजकम, और इन्ना कुँड़ुख़ समाज ता आलर हकदम, औंगे एन बआलेन कि एम्है सरना समाजन पूजा नना गे एमा गे एवंदा मतलब अपराध रई, एम ख़ोख़ा तरा मंदत, एम्है धरम हके आलर ही मल्ली, और चाला आयंग ई संसार ता राजी होरमिन गे उंचकी रई, होरमा ही जड़ एम्है सरना दिम हके, आन जातियर, पार जातियर, जमेर ही मतलब जे ख़ने एम्है सृष्टि बंचा, धरती बंचा, ओ ख़न ता एंग्है सरना धर्मेस दिम हके, और चाला आयो दिम कमचकी रई, ई चंदो, बीड़ी, ख़ेख़ेल, मेलख़ा, जीव जंतु, छोटे खोहा, होरमारिन इन्ना कमचा की, एवंदा दव ले एमन पोसआ, परदिया, और इन्ना लूर अकिल होरमर गे चिचकी रई, फिर भी एम्है समाज ता आलर दिम हटरदत, एन्देर गे आन जातियारिन एरा, हर गुसन काला काला, अपन अपन समाजन इन्ना अपना बाचर और इन्ना पूजा पाठ नना लेकनर, और एम अपन समाज रहते हुए भी एन्देर गे एम पूजा पाठ मल नन्दत, एम्है कमी बहुत रई, एम्है कुँड़ुख़र ही, औंगे गे कुँड़ुख़ भइरोन एन औरेम बआलेन, एंग्है चितरंजन ददासिन एरा अक्कुन एजरआ लिक्कदस, ई लेखाम एजरआ, एवंदा उल्ला खंदरके रओत, औंगे गे एन बआलेन कि एम्है ओन्टा मतलब पद्दा नू टीम कमना चाही कि हर बृहस्पतिवार को मीटिंग नना कि नेका गे दुख रई, नेका गे तकलीफ रई, जेतना भी सम्हा मनो है पद्दियार आलर दिम मदद नना नखरोत, दूसरे मा बरओर, और ई लेखा उइया, और एन एंग्है चितरंजन ददासिन एवंदा सुंदर लग्गी समाज कत्था नू तेंगादस और मेना मेना ई लेखान एंग्है भइरो कुँड़ुख़ समाज ता उरेम रअदर हुतेन और ई लेखाम विचार उइया कि एम्है कुँड़ुख़ समाज ता जो ओन्टा टीम ऑफिस कमओत, ताकि आ टीम ऑफिस नू कालोत कि नेका गे दुखे रई, नेका गे तकलीफ रई, एम्है जो समाज ता आलर गे अदिन सोचओत और ई लेखा मदद ननोत और समाज विषय नू कछनखरोत, एम्है सरना समाज एकासे बढ़रो, औंगे ख़ोख़ा तरा अम्बा किर्रा एंग्है समाज ता कुँड़ुख़ भइरो, बहिन बगरोन हूँ बआलेन, होरमा एजरए, होरमर ती मनो, एकले ती मा मनो, औंगे गे दव लेकान ई लेखा समाज विषय नू सोचे, दुख बाकी हूँ, सुख बाकी भी, हर गुसन एमा गे सोचना गे, ई सीजन आयो, एमा गे सोच चिच्चा, विचार चिचकी रई, और एमी मा सोचदम, होले आन जातियर थोड़ी सोचोर, और ई लेखाम गुचे ननोत, तबे एम्है टीम ऑफिस कमओत, और जैसे बओन का एम सरना एम्है समाजन मा अम्बोत, और पूजा गुट्ठी नन्तेम रओत, और हर पद्दा नू, हर चाली नू सरना झंडा गड़ओत, ताकि एम्है पहचान रओ। और दादा जो टीम ऑफिस ही विषय नू बआ लिक्कदस, और आ टीम ऑफिस कमआ गे नीम बहुत पीछे ख़ोख़म रअदर भइयो, आगे तरा बरआ, और ई टीम ऑफिसन कमओत, औंगे गे एतने बअन गे एन कत्थन मुंजालेन, और ओन्टा भजन पाड़ा लग्गालेन। जय धर्मे, जय चाला, जय सरना। चोआसी जय धर्म एरे चाला आयो, चोआसी जय धर्म एरे चाला आयो। ओ निंग्है आल ख़द्दम आयो, एकासे रअदम आयो, एकासे रअदम। चोआसी जय धरम एरे चाला आयो, चिओस ईदय धरम एरे चाला आयो। ओ निंग्है आला ख़द्दम आयो, एकासे रअदम आयो, एकासे रअदम। लूर टुअर रअदम आयो, अकिल टुअर रअदम। लूर टुअर रअदम आयो, अकिल टुअर रअदम। चिओस ई जय धरम एरे चाला आयो, निंग्है मनवा ख़द्दम आयो, एकासे रअदम आयो, एकासे रअदम। निंग्है आला ख़द्दर आयो, एकासे रअदम आयो, एकासे रअदम। धान टुअर रअदम आयो, धान टुअर रअदम। धान टुअर रअदम आयो, धान टुअर रअदम। चिओस ई जय धरम एरे चाला आयो, निंग्है मनवा ख़द्दम आयो, एकासे रअदम आयो, एकासे रअदम। निंग्है मनवा ख़द्दम आयो, एकासे रअदम आयो, एकासे रअदम। चिओस ई जय धरम एरे चाला आयो, चिओस ई जय धरम एरे चाला आयो। ओ निंग्है मनवा ख़द्दर आयो, दुख तपलीक ती चींख़ा लगदम आयो, लेखा लगदम। निंग्है आला ख़द्दम आयो, दुख तपलीक तरु चींख़ा लगदम आयो, लेखा लगदम। चिओस ई जय धरम एरे चाला आयो, चिओस ई जय धरम ओक्के चाला आयो। ओ निंग्है आला ख़द्दर आयो, एकासे रअदम आयो, एकासे रअदम। ला निंग्है आला ख़द्दम आयो, एकासे रअदम आयो, एकासे रअदम। जय धर्मे।